बोल गुरु नानक देव की जय। साईं लैणा राम साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्माओं की जय। गुरुवड़ी प्यारी साथ संगत सभनी के ओम शांति। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। सत्संग आहिन के ईशारा। सत्संग आहिन के ईशारा। सजा मेल है धन का वारा। सजा मेल है धन का वारा। क्या भी रखत जार बाबा सत्संग में। क्या भी रखत जार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। अंदर जाजे खोलाए। आप अंदर जाजे खोलाए। कदम तेरे हटे तो खाए। कदम तेरे हटे तो खाए। पिया पिया सब हदवार बाबा सत्संग में। पिया पिया सब हदवार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। जो भी आयो तो ही शरण लो। जो भी आयो तो ही शरण लो। भूल कपट मां कुछ न करन लो। भूल कपट मां कुछ न करन लो। घड़ी पलक अधकार बाबा सत्संग में। घड़ी पलक अधकार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। ओम नाम ही तेरी आए। ओम नाम ही तेरी आए। सब खेती पार पहुँचाए। सब खेती पार पहुँचाए। केवट बनो सरकार बाबा सत्संग में। केवट बनो सरकार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में। सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। जय राधा जब
सत्संग में बाबा इन रंग में, सत्संग में बाबा इन रंग में, चली अशोक कवार बाबा सत्संग में, चली अशोक कवार बाबा सत्संग में। बोल सतगुरुदेव भगवान की, साईं लेना राम साहिब की जय। हे प्रभु, मुंहिंजी इहा वेनती स्वीकार करियो त हिन ज़िंदगीअ जा बाक़ी रहियल श्वास अव्हां जी शेवा ऐं सिमरन में ख़र्च कयां। अहिड़ी मूं ते कृपा करियो। अहिड़ी कृपा कयो। जेके दम रहियल आहिनि उहे तव्हांजी शेवा ऐं सिमरन में ई गुज़रनि। इहो बि जॾहिं हुन खां कृपा घुरंदासीं नी, उहो असांजी मदद कंदो त करे सघंदासीं। असां पंहिंजे लेखे कुझु बि नथा करे सघूं, उहो कृपा करे। पर उन खां मांग करणु असांजो कमु आहे। कृपा जी मांग कयूं। असां सदाईं हुन जे दर जा भिखारी आहियूं। हू दातार आहे, असां भिखारी जा आहियूं, भिखारी रहूं। अगरि हू असांजे मार्फत कंहिंजी बि मदद कराए थो त असां ईअं न सम्झूं त मां हिन खे ॾिनो। मां ॾियण वारी केर बि कान आहियां। उहो कराए थो त असां करे था सघूं। इन करे सदाईं हुन खे इहा प्रार्थना कंदा। ओम शांति। असां ईअं था सम्झूं त असां था ॾियूं हिन खे, पर ॾियण वारा असां केर बि कोन आहियूं। हिकिड़ो राजा हो वॾो, राजा रणजीत सिंह नालो हुयुसि। अॻे त लड़ायूं ॾाढियूं थींदियूं न राजाउनि जूं, पर हे गुरूअ खे ॾाढो मञींदो, अमृतसर में रहंदो, हर मंदर खे ॾाढो मञींदो। जॾहिं बि युद्ध करण वञे न त पहिरियों दरबार में वेंदो। चवंदुसि तूं कृपा कंदे न त मां खटी सघंदुमि। हिकिड़े ॾींहुं युद्ध ते वञे थो, कंहिं वॾे राजा सां युद्ध हुअसि। सेना तयार करे ऐं निकितो राज्य मां। पहिरियों आयो हे मंदर में। गुरु रामदास खे चए थो, हुते रामदास जी आहे न दरबार, हर मंदर ठहियल जेको आहे न अमृतसर में, गुरु रामदास जो आहे। त उनखे प्रार्थना थो करे त तूं मूं ते कृपा कंदे न त मां खटी सघंदुसि। इहा मुंहिंजी प्रार्थना कई, मुंहिंजी स्वीकार कजां त मां युद्ध खटी अचां। त जीअं दरबार में वियो त कंहिंखां पाण कीअं वचन कढाईंदा आहियूं या अरदास कराईंदा आहियूं, तॾहिं उन दरबार में रहंदो भाई बुद्धू। वांगन में ईंदो त ॿुधल हूंदव सभिनी जो, जंहिं वांगा ॿुधा हूंदा, भाई बुद्धू। उहो अरदास बि कंदो, वचन बि वठी ॾींदो माण्हुनि खे। संत त सॼो ॾींहुं दरबार में थोरी वेठा हूंदा, उनखे चवंदा आहिनि ग्रंथी। त हिनखे ख़बर हुई भाई बुद्धू भई दरबार में वेठल हूंदो आहे। हिन कॾहिं ॾिठो कोन हो भाई बुद्धूअ खे, खाली ॿुधो हुअईं। त आयो जीअं त कंहिंखां पुछे थो त भाई बुद्धू साहिब किथे आहे? इज्जत सां कीअं कंहिंजो नालो वठिबो आहे। त हुन चईसि अच मूंसां गॾु अंदरि। हे अंदरि वठी थो अचेसि। चएसि थो साहिब हे कई, गुरु ग्रंथ साहिब रखियल हो, साहिब हे कई, ॿुधू मां आहियां। चओ हाणे तोखे कंहिंमें कमु अथई, जंहिंमें कमु हुजई चओ। त
त चईंसि भई मूंखे त ॿिन्ही में कमु आहे। चईंसि कर ॻाल्हि। चईंसि मां वञा थो युद्ध करण, त तूं साहिबनि खे प्रार्थना कर त जीअं मुंहिंजी जीत थिए। भले। हिन अरदास करे ॾिनसि, हे वियो त युद्ध खटी आयो। युद्ध खटी वरी साॻो मंदर में थो अचे। मथो टेके ऐं भाई ॿुधूअ खे थो चए त भाई ॿुधू, मां हाणे युद्ध खटी आयो आहियां, तोखे जेको खपई उहो घुर मूंखां, मां राजा आहियां, जेको घुरंदे मां तोखे ॾींदोमांइ। त हू भाई ॿुधू थो चएसि त वञण वक़्तु त तूं भिखारी थी आयो हैं, अॼु तूं दाता थी वएं छा? चएं तो मां तोखे ॾियां जेको खपई, मां तोखे हिननि साहिबनि खां जीत ॾियारी त मूंखे जेको खपे मां हिननि खां नथो वठी सघां छा? मां भिखारी खां छो घुरां, उन दाता खां छो न घुरां जेको तोखे बि थो ॾिए? ॿुधो चई आहे त बराबरि, इहा ॻाल्हि त सची आहे। मूंखे त इन्हनि जीत ॾियारी न साहिबनि, ऐं मां चवण बि आयुसि हिनखे त तूं ग्रंथी आहे, तूं अरदास कर त मां खटी अचां। चएसि तो ही भुलियल आहे तूं, भले तूं राजा आहे वॾो, पर तोखे राजा कयो कंहिं? हू चाहे त राजा खे हिक पल में रंग बणाए छॾे, मथां ईअं सम्झे त मां दाता आहियां। तूं दाता कोन्हे, दाता थियण जी कोशिश बि न कजां। दाता हिकिड़ो ई आहे बसि, जेको सॼी सृष्टिअ खे पियो थो पाले, सभिनी खे पियो थो ॾिए। राजा हुजे चाहे रंग हुजे, सभिनी खे उहो थो ॾिए। तूं मतां सम्झे त मां थो ॾियां, इहा भुल असुली न कजां। पोइ बराबरि चएसि तो मां बराबरि इहा भुल कई जो मां तोखे चयोमांइ त मां तोखे ॾियां, मां न ॾेई सघंदमि। त असां केॾी महिल बि कंहिंखे बि कुझु ॾियूं था त असां निमित मात्रा आहियूं, उन ॾिनो आहे तॾहिं ॾियूं था। इहा बि उन जी कृपा आहे जो असां खां ॾियारे थो। अगरि असां न करे छॾियूं, न ॾियूं त हू ॿिए खां शेवा कराईंदो, हुनखे ॾियणो आहे कंहिंजे मथां ॾियारे। चवंदा ॾींदो मथां पर कंहिंजे हथां। त जंहिंखे उहो शेवा ॾिए, जंहिंखे प्रेरणा करे, उहो भाॻनि वारो आहे। असां ॾियण वारा कोई कोन आहियूं। पर असां पाण बि ईअं सम्झंदा आहियूं मां हिनखे ॾिनो। ॾियण वारो उहो आहे, ददा दाता एक, उहो हिकिड़ो ई दाता आहे। असां सभु हुनजे दर जा भिखारी आहियूं। सतपुरुषनि जा वचन आहिनि त शेवक उनखे चवणु घुरिजे जेको सतगुर जा वचन ॿुधंदे ई दिलि जान सां अमल करण में लॻी वञे। शेवक उहो आहे जेको हुनजा वचन ॿुधंदे ई दिलि जान सां उन वचन में लॻी वञे। ऐं सची शेवा इहा अथव वचन खणण जी। पाण खे त साईंअ जो वचन इहो आहे त वचन अमर आहिनि, देह त संतनि जी बि वेंदी। वचन खणो, सची शेवा करण सॼो ॾींहुं थोरी वेही रहंदासीं, वेहंदासीं छा? मंदरनि टिकाणनि में सॼो ॾींहुं वेहंदासीं छा? सत्संगनि में सॼो ॾींहुं वेहंदासीं छा? कंहिं संतनि वटि शेवा कंदा हुजूं,
त उते सॼो ॾींहुं त न वेही सघंदासीं न, पर हुन जा वचन खणो, इहा सची शेवा आहे। इहो असां घर वेठे बि करे था सघूं। मन त ख़्वाहिशुनि जो भंडार आहे, हुनजे खे वस करण जो फ़क़ति हिकिड़ो ई साधन आहे, उहो आहे सतगुरनि जो शब्द जो लाॻीतो अभ्यास करणु। तंहिं करे जेकॾहिं इन कपटी मन जे फंदे खां बचण थो चाहीं त लाॻीतो शब्द जो अभ्यास कर। मन त चए थो ख़्वाहिशुनि जो भंडार आहे। ख़्वाहिशूं चवंदा आहिनि इंसान खे जीअण कोन ॾींदियूं, ऐं इंसान ख़्वाहिशुनि खे मरण नथो ॾिए। हिकु पूरी थींदी त 4 अॻु में ई ठाहे रखंदासीं, हे कमु थिए त हे हाणे साईंअ खे चवंदसि, हे थिए त हाणे हे चवंदीमांसि। हिन में त माहिर आहियूं न, असां ॾाढा होशियार आहियूं, पर असां सच नथा घुरूं। सच घुरूं न त उहो बि ॾियण लाइ तयारु आहे, पर असां उहो घुरूं नथा। सच दुनिया जे झंझटनि में पूरा लॻा पिया आहिनि। चए थो उन खां बचण, मन खां जे बचण चाहीं त उन सतगुरनि जे शब्द जो लाॻीतो अभ्यास। ईअं न मां हिकु ॾींहुं कयां वरी 2 ॾींहं छॾे ॾियां, वरी हिकु ॾींहुं कयां वरी 2 ॾींहं छॾे ॾियां। लगातार असांखे उन कम में वेहणो आहे, शरीर खे टिकाइणो आहे, त मन लॻंदो। ईअं न लॻंदो, असां चऊं था मन नथो लॻे त उथी था वञूं, पर न, तॾहिं बि वेही। जेको माण्हू जिस्मानी सुखनि जे ख़ातिर रूह जे भलाई बुराईअ जो ख़्यालु नथो रखे, उनखे आत्मघाती सम्झो। जिस्मानी ख़्वाहिशुनि सुखनि लाइ, शरीर जे सुखनि लाइ जेको रूहानी नफ़े नुक़सान जो ध्यानु नथो करे, आत्मा जो ध्यानु मन असां नथा कयूं, शरीर जे सुख में लॻा पिया आहियूं। शरीर सां हीअं कयां त हीअं थींदो, हे कपिड़ो पाईंदसि त ठहंदो, ऐं शरीर खे पिया कर उहो चिलकायूं, आत्मा ॾे ध्यानु ई कान था कयूं। जेको उहो आत्मघाती आहे, आत्मा जो जेको ध्यानु नथो करे, उहो आत्मघाती आहे। आत्महत्या था असां सम्झ में, आत्महत्या चवंदा आहिनि महापाप आहे, ते महापाप था असां कयूं। शरीर जे सुख पुठियां लॻा पिया आहियूं बसि। जेतिरो थिए पंहिंजे रूहानी नफ़े घाटे खे सुञाणूं, अंदरियो नुक़सान न कयूं। तमामु घणे वक़्त खां वठी जेके बुरियूं आदतूं तुंहिंजे दिलि में घर करे चुकियूं आहिनि, तंहिंखे सुठियुनि आदतनि जे नेम सां रोक। जेके बुरियूं आदतूं जेको घणे वक़्त खां जेके तो में घर करे वयूं, काई बि आदत अञा न आस्ते आस्ते पवंदी अथव, त उन खे शुरूअ खां ई न रोकींदासीं न त उहा अंदरि घर करे वेंदी आहे। जेको उन्हनि खे वरी सुठियुनि आदतुनि जे नेम सां रोक, सुठियूं आदतूं पाण में विझंदासीं न त हू निकिरी वेंदियूं। जीअं उन ॾींहुं ॻाल्हि निकिती भई ॿार खे काई हथ में शइ हूंदी आहे त वठ घुरंदा आहियूं त न ॾींदो अथव, पर ॿी शइ ॾींदासींसि न त उहा अॻिली छॾे ॾींदो, छॾे ॾींदा आहिनि न। हे बि ईअं बुरियूं आदतूं जेके असां में घर करे वयूं, उहे ईअं न निकिरंदियूं जेसिताईं असां सुठियूं आदतूं पाण में न विझंदासीं। उहे विझंदासीं न त उहे अॻिलियूं निकिरी वेंदियूं। मन मञे या न मञे, शुभ कर्म कंदो रहो त बुराइयुनि खे वधी न मिलंदो।
मन मञे चाहे न मञे, जोरी असांखे सुठा कर्म करणा आहिनि त पोइ बुराइनि खे वज मिलंदो ई कोन अंदरि अचण जो। सुठनि हंधि बुरायूं न वेंदियूं अथव। जीअं उन ॾींहुं ॿुधायोमांव त सत्संग में कलजुग न ईंदो आहे, न ईंदो आहे न। त शुभ कर्म कंदासीं न त असां में बुरायूं ईंदियूं ई कोन। मन जो चवण सां न मञूं, चए थो मन मञे चाहे न मञे, जोरीअ बि असां सुठा कर्म कयूं। असां मन जो चवण था मञूं, उन जे अंधे में अची था वञूं, पोइ वञूं था फासंदा। मन खे त इहो खपे त हे मुंहिंजे फंदे में फासे जीव, पर असां हुनजो चवण न मञींदासीं न त हू पोइ आस्ते आस्ते कमज़ोर थी वेंदो आहे मन। असां मन जो चवण न मञिणो आहे। न मञजाए, न मञजाए, न मञजाए, सलाह मन जी न मञजाए। उनमें ईंदो त को बि फुरणो जे मन उथारे, छॾ शब्द सां तंहिंखे तूं मारे। गुरु शब्द जो आसरो जेसि ताईं न वठंदासीं न तेसि ताईं मन न मरंदो। नाम जो सिमरन उहो न छॾियो त मन पाणे मरंदो। बुरा ख़्याल इंसान खे विकारी ऐं आलसी बणाए छॾींदा आहिनि। अहिड़े माण्हूअ खे को बि पसंदि न कंदो आहे। तंहिं करे सदाईं सुठी संगत कर, धार्मिक पुस्तक पढ़, सत्संग में वञण जी आदत ठाहे, जीअं बुरा वीचार मन में उथनि ई न। जेको बुरा वीचार कंदो उहो आलसी बि थी वेंदो आहे, विकारी बि थी वेंदो आहे। पोइ अहिड़ो माण्हू कंहिंखे वणंदो कोन्हे। त चए थो बुरा वीचार कॾहिं न ईंदई जॾहिं सत्संग जो नेम ठाहींदे, शुभ कर्म कंदे, नाम जपींदे, सतगुरनि जी शेवा कंदे, सुठनि कमनि में लॻा पिया हूंदासीं न त बुरा वीचार ईंदा ई कोन। जोरीअ बि असां कयूं, वणनि चाहे न वणनि, उहे असांखे करणा आहिनि। उहे असांखे सच साईंअ जी ॾाढी कृपा अथव जो सत्संग में असां जुड़िया पिया आहियूं। न त ॿाहिरि ॾिसो न त बाहि ॿरी पई अथव। जेको चवंदा आहिनि बिना काठियुनि जे सारे जगत में सतगुर बाहि ॿरे। उहा बाहि माना जग चाहे ॾिसण थी अचे हींअर। अॻे भले कोन सम्झंदा हुआसीं, सम्झ कोन हुई त काठियूं ई न हूंदियूं त बाहि कीअं ॿरंदी, पर हींअर उहा सभिनी खे ख़बर पएव थी त उहा बिना काठियुनि बाहि कहिड़ी आहे। अञा अॻियां त अलाए छा समो ईंदो, ख़बर ई कोन थी पए। सत्संग न छॾियूं, असां कुझु बि थिए सत्संग न छॾियूं, जंहिं असांजो एॾो बचाव कयो आहे। हिकु ढाल आहे असांजी सत्संग। हमेशा शुभ कर्मनि में रुधो रहो त मन रूपी दुश्मन जेको हर वक़्तु वझ ॻोल्हे रहियो आहे तो ताईं पहुची न सघंदो। शुभ कर्मनि में रुधा पिया हूंदासीं त असां ताईं मन उहो पहुचंदो ई कोन। जेको वझ पियो थो ॻोल्हे त हिनखे कीअं केरियां हेठि, कीअं हिनखे फंदे में फासायां, कीअं हिनखे शुभ कर्मनि खां परे कयां। हू 24 कलाक सुजाॻ हूंदो आहे। तॾहिं चवंदा आहिनि तूं गाफ़िल न थी, सुजाॻ रहो, पाण ते पहिरो ॾे सुजाॻी सतगुर मूंखे ॾियां मां पहिरो हमेशा पाण ते पहिरो ॾियूं त मन काॾे थो वञे, तॾहिं मन ठहंदो। छो चंचल आहे मन ॾाढो।
भॼी भॼी वेंदो आहे। पल पल में असांखे उन ॾे ध्यानु ॾियणो आहे त मन हेॾे न वञे, हेॾे वञे। हिन में ईंदो आहे नी त मन भई हेॾे होॾे भिट कई त मोड़े वरी निशान मथां लॻाइसि। त उहो तॾहिं थींदो जॾहिं असां 24 कलाक उन ॾे ध्यानु ॾींदासीं त काॾे थो वञे मन। गाह वांगुरु जॾहिं तूं नंढो बणिजी वेंदे, याने जॾहिं तो में निमरता अची वेंदी, सुठी या बुरी ॻाल्हि खे ख़ुशीअ सां सहंदे त भक्ति रस सां भरपूर थी वेंदे। गाह वांगुरु नंढो बण, छबर न हूंदी आहे जेका, उहा जंहिंते पाण वॉक कंदा आहियूं, उनखे केॾो बि लताड़ींदा आहियूं त अहिड़ो जो अहिड़ो सरसब्ज हूंदो आहे। जेको तूं बि नंढो बण, निमिरता में ॾाढा फ़ाइदा आहिनि, त जेको तूं भक्ति रस में भरिजी वेंदे। केर बि मथां हले लताड़े वञे, भले बुरी भली ॻाल्हि चए थो सही वञ, दुख सुख पंहिंजे मथां सही वञो सभु, त पोइ असां भक्तीअ जो मज़ो वठी सघंदासीं। उन में जेको आनंद आहे उहा असां उहो रस चखे सघंदासीं भक्तीअ में। जेतिरो थिए पाण नंढा बणूं, पाण खे वॾो न सम्झूं, कुझु न सम्झूं, बसि मरी मिटी थी वञूं। हे शक्तिशाली प्रभु, तो दर ते मुंहिंजी ॾंडवत प्रणाम आहे। तव्हां खां न्याव न पर कृपा थो घुरां। न्याव न पर कृपा घुरूं, न खां बसि रहम घुरूं। ॾंडवत प्रणाम कयूं, अठई पैर हुनजे दर ते तौबा जारी कयूं। उनजो दर एॾो आहे त असां हुनजे दर ते क़बूल पवंदासीं। बोल सतगुर देव भगवान की जय। हाजरा जूरिया तू जाए रांझूरिया तू, हाजरा जूरिया तू, जाए रांझूरिया तू, तो खां गुजो न मुंहिंजो हार, साईं लाला राज, तो खां गुजो न मुंहिंजो हार। हाजरा हजूरिया तू, जाए रांझूरिया तू, हाजरा हजूरिया तू, जाए रांझूरिया तू, तो खां गुजो न मुंहिंजो हार। साईं लाला राज, तो खां गुजो न मुंहिंजो हार। मुश्किल में अची थींदे सहाई, आओ निमाणी ऐं बलिहारी। मुश्किल में अची थींदे सहाई, आओ निमाणी ऐं बलिहारी। जाने न जाना आया अयाणी, सतगुर साईं प्रीते दर ते विकाणी। जाने न जाना आया अयाणी, सतगुर साईं तुंहिंजे दर ते विकाणी। साईं तुंहिंजे दर ते विकाणी। मददगार थींदे सदा रखवार थींदे, मिठा मददगार थींदे सदा रखवार थींदे, तो खां गुजो न मुंहिंजो हार। मुंहिंजा लाला
दूरिया तूं तोखां गुझो न मुंहिंजो हालिया लाला राज तोखां गुझो न मुंहिंजो हालिया कर गहिरो दूर किनारो चइनी पासने खां आहे अंधारो सागर गहिरो दूर किनारो चइनी पासने खां आहे अंधारो बंद थी वयूं सभु राहूं वाहूं सके साईं तुंहिंजे दर ते विकाणो बाबल साईं तुंहिंजे दर ते विकाणो जो आधारिया तूं जलन रख पालिया तूं अड़ियल जो आधारिया तूं सदा रख पालिया तूं तोखां गुझो न मुंहिंजो हालिया साईं लाला राज तोखां गुझो न मुंहिंजो हालिया हाज़िरा हज़ूरिया तूं ज़ाहिरा ज़हूरिया तूं हाज़िरा हज़ूरिया तूं ज़ाहिरा ज़हूरिया तूं तोखां गुझो न मुंहिंजो हालिया साईं लाला राज तोखां गुझो न मुंहिंजो हालिया मोहम्मद पियो तोरे पर पुकारे तुंहिंजे अचण राहों निहारे दासी निमाणी पल पल पुकारे तुंहिंजे अचण राहों निहारे अचण राहों निहारे दर्शन दान ॾींदे कॾहिं दीदार ॾींदे कॾहिं दर्शन दान ॾींदे कॾहिं दीदार ॾींदे तोखां गुझो न मुंहिंजो हालिया साईं लाला राज तोखां गुझो न मुंहिंजो हालिया हाज़िरा हज़ूरिया तूं ज़ाहिरा ज़हूरिया तूं हाज़िरा हज़ूरिया तूं ज़ाहिरा ज़हूरिया तूं तोखां गुझो न मुंहिंजो हालिया साईं लाला राज तोखां गुझो न मुंहिंजो राम सां कर प्रीत प्यारा ॾिस त कहिड़ो आम जो ॾिस त कहिड़ो आम जो राम सां कर प्रीत प्यारा ॾिस त कहिड़ो आम जो ॾिस त कहिड़ो आम जो राम सां श्याम सां राम सां ऐं श्याम सां राम सां कर प्रीत प्यारा ॾिस त कहिड़ो आम जो ॾिस त कहिड़ो आम जो विदुर जे घर साग खाधई खलो बि खाई वियो खलो बि खाई वियो विदुर जे घर साग खाधई खलो बि खाई वियो खलो बि खाई वियो छा कयां मैं मां मिठे जी ॾिस
ॾिसत कहिड़ो आम जो ॾिसत कहिड़ो आम जो छा कयां महिमा मिठे जी ॾिसत कहिड़ो आम जो ॾिसत कहिड़ो आम जो राम सां कर प्रीत प्यारा ॾिसत कहिड़ो आम जो ॾिसत कहिड़ो आम जो नीअरो कोस नशो नीअरो कोस नशो बीड़ीअ जा बेर खाधई नीअ जो कोस नशो नीअ जो कोस नशो हेम वारनि वॾे अचे थो आम जो ॾिसत कहिड़ो आम जो प्रेम वारनि वटि अचे थो ॾिसत कहिड़ो आम जो ॾिसत कहिड़ो आम जो राम सां श्याम सां राम सां ऐं श्याम सां राम सां कर प्रीत प्यारा ॾिसत कहिड़ो आम जो ॾिसत कहिड़ो आम जो द्रौपदीअ जी रखियाई जॾ अची फेर घटि थियो जॾ अची फेर घटि थियो द्रौपदीअ जी झट अची फेर घटि थियो झट अची फेर घटि थियो फेर साड़ियुनि जा लॻी ॾिसत कहिड़ो आम जो ॾिसत कहिड़ो आम जो फेर साड़ियुनि जा लॻी ॾिसत कहिड़ो आम जो ॾिसत कहिड़ो आम जो राम सां कर प्रीत प्यारा ॾिसत कहिड़ो आई मिठा छो वरी रही रे छो मुंहिंजो आई मिठा छो मुंहिंजो आई मिठा हिक कन मोको मिलियो अथई ॾिसत कहिड़ो आम जो ॾिसत कहिड़ो आम जो हिक कन मोको मिलियो अथई ॾिसत कहिड़ो आम जो ॾिसत कहिड़ो आम जो राम साईं राम साईं राम साईं श्याम सां राम सां कर प्रीत प्यारा ॾिसत कहिड़ो आम जो ॾिसत कहिड़ो आम जो राम सां कर प्रीत